हाय फ्रेंड्स, जोहार। और आज एक नया वीडियो लेके आहो राउर मन के बीच में। मैं आहो एखन हमनी के आम्बागस गुड़ी में और राउर मन के मैं देखा देबू हमनी के आम्बा कितना फायर है की कथा सबके। और मैं भी घर आहो लॉकडाउन तृतीय पर्याय में चल है 17 तारीख तक का है, तो घर में आहो तो राउर मन के मैं देखा था हमारा आम्बा कितना फायर है की कथा। उसके बाद में मैं राउर मन के आज भी और एक नॉलेजेबल वीडियो लेके आहो। तो इटा आज लगे मैं आज और मन के देखा सब मन खाना मन बनाए नानी खाना मन बनाए ना और गैस भी बनाए ना। तो गैस सिलेंडर के बारे में है वीडियो रहा, गैस सिलेंडर के एक्सपायरी डेट के बारे में। तो केखान एक्सपायरी डेट कौन टा की लगे उटा मैं देखाबू। तो कर आगे मैं राउर मन के मैं हमनी के आम्बा फायर है उटा के मैं देखा देबू। तो कर आगे मैं राउर मन के बोलो ना मोर चैनल में जे मन है मोर सब्सक्राइबर मन, तो एक ठू लाइक और कमेंट और शेयर कर देबो मोर वीडियो के। और जे मन नतून है से मन सब्सक्राइब करे के नहीं भूलाबा। तो चला एखन हम थोड़ा आम्बा देखो, आम्बा देखा के बाद में मैं राउर मन के बताबू गैस सिलेंडर के बारे में। तो राउर सुबह मन गैस सिलेंडर रहे ना खाना मन बनाए ना गैस सिलेंडर से, लेकिन हमें बहुत नहीं जानी ला जे गैस सिलेंडर के भी एक्सपायरी डेट रहे ला। और हमें जखन सिलेंडर मन आनिल सेखन हमें एक्सपायरी डेट चेक नहीं करे। तो जखन एक्सपायरी डेट का यदि पार हो जा रहे हो एक डेंजर भी रहे ला जो सिलेंडर आन के घरे राउर मन न्यूज़ के देख पा है ना ब्लास्ट हो जाए ला। तो उसे घटना भी हो पारे ला मैंने হয়ে উঠা তো অতনা না হয় কিন্তু হয় পারে না। তো আমি যেখান গ্যাস সিলিন্ডার আনব সেখান আমি ও এক্সপায়ারি ডেটটাকে দেখে লাগে অ্যাকচুয়ালি। তো মই চালাতো রাহুল মানকে মাই দেখাম যে এক্সপায়ারি ডেটটা কি রকম কোন জায়গা কিসন রহেলা ওটাকে। তো মই একটা সিলিন্ডার এখানে আনো খাও রাহুল মানকে বিছনে আর সিলিন্ডার কে কোন জায়গা আমি কোনটা কি রহেলা ওটাকে আমি বাতাতাম। তো রাহুল মান দেখো থাই এটা একটা সিলিন্ডার লাগে, এই সিলিন্ডার মে হিয়া ঢের নাম্বার মানে হয় হিনে এটা ইন্ডিয়ান লাগে গ্যাস সিলিন্ডার। হিয়া ভি সব নাম্বার সব ঢের হয় সব নাম্বার সব না লাগে, লেকিন এসব নাম্বার ইটা লাগে এটা কেতনা কেজি আহে সিলিন্ডার টামে গ্যাস ওটা লাগে। হিনে হিয়া ভি আহে ইটা ইটা ভি না লাগে এটা কেজি গের উপরে আহে হিনে দেখো থানে হিনে হিনে ইটা ভি কেজি গের হেকে ইটা ভি ইটা 15.8 কেজি, লেকিন হিনে যেখান দেখা দেখো থে হিয়া এটা B27 আহে তো বিটা লাগে। तो ईटा के जान लेवा ए बी सी डी रही केकरो में ए रही केकरो में यहाँ सी रही केकरो में डी रही मोर यहाँ बी आए। और हिने जोनटा B27 इसे ना है ना तो एडा धराला मने महीना महीना में चार ठू मने इसे चार ठू ना होए तीन ठू बोल के थी करे ना। तो ए बी सी डी चार ठू हर चार ठू में भाग कर रहे ना। तो एक मने ए में तीन ठू महीना, बी में तीन ठू महीना, सी में तीन ठू महीना और डी में तीन ठू महीना रहा। तो ए में हो जनवरी फेब्रुआरी मार्च और बी में हो होने तोर अप्रैल मे जून इसन। तो तीन ठू भाग कर रहा तो मोर यहाँ अप्रैल मे जून के रहा। और इटा लगे तोर ईयर लगे कौन ईयर में इगर एक्सपायरी डेट कम्प्लीट है सेटा है इटा महीना। तो मोर राउर मन के साइड में राउर मन देख पा था जे कीरकम भाग रहा है महीनाटा। तो उस सिस्टम में रहल तो इटा हो जाए बी इटा माने अप्रैल से जून के भीतर एक एक्सपायरी डेट 2027 पाँच दिन के इटा ईयर लगे। तो राउर मन के जान लेवा भूल नहीं करवा। तो राउर मन देख लाना सिलेंडर टा में B27 रहे तो बीटा लगे महीनाटा और 27 लगे ईयर टा। तो उटा है 2027 हुई। तो राउर मन देखा चार तो भाग में भाग कर रहला माने ए बी सी डी तक रहल। तो ए में पड़ी जनवरी फेब्रुआरी मार्च, बी में पड़ी अप्रैल मे जून उरकम माने तीनटा रहल। तो तीनटा से चारटा भाग भाग करल रहल माने ए में तीनटा, बी में तीनटा, सी में तीनटा, डी में तीनटा ऐसा महीना रही। तो 12 महीना उसने तीनटा भाग करल रहल।
তো আর মান দেখবা ভালো হয়েছে নি পাবা। তো আর ওর জন্য পাঁচ দিকে নাম্বার রাখাল যে নাম্বারটা লাগে, ইয়ারটা লাগে, কোন ইয়ারটা মে ওকার এক্সপায়ারি ডেটটা খতম হয়ে ওটা রাখেলা, তো এটাকে নাই ভুলাবা। আর মান আপনার ঘর মে সিলিন্ডার হয় হলে আর মান দেখলে পারবা ওটা, তো যেখান আর মান সিলিন্ডার আনে যাবা হলে আর মান যারও দেখবা এই এক্সপায়ারি ডেটটাকে, আর এক্সপায়ারি ডেটকে দেখকে হে আনবা সিলিন্ডার। আর যদি এক্সপায়ারি ডেটটা যদি পার হয়ে যায় হলে আর মান সিলিন্ডারটাকে নাই আনবা, এটা মানে আর মানে ঘর মে ডেঞ্জার বি হয়ে পড়ে না সিলিন্ডার। এটা মানে এক্সপায়ারি মানে কি, এক্সপায়ারি ডেট পার হলে সব বস্তুটা ব্লাস্ট হয়ে যায় চান্স রাহেলা, বা যেন দাওয়াই সাবি আনা হলো এক্সপায়ারি ডেট পার হয়ে হলো দাওয়াইটা রিয়াকশন করেক পারে না সেগার লাগে, তো সিলিন্ডারকে ওটা এক্সপায়ারি ডেট লাগে রাউর মানকে আমি বাতাই দিল। তো যদি রাউর মান নিয়ে যাইন রাখা হলে জাইন লো সিলিন্ডার গ্রাভি এক্সপায়ারি ডেট রাহেলা। আর যদি মোর ভিডিও রাউর মানে ভালো লাগলে তো যারা সাবস্ক্রাইব করে দেবা যেমন নতুন আছে মান, আর লাইক শেয়ার কমেন্ট করে দেবা, আর নকি হ্যাঁ সব মানকে এখন টাটা বাই বাই জহার।